म ई तो केलागो, तारी याडी घर छे, मार भजे एवढी मंडपेम बेटी छ, मको म चिया पिऊन दस काय, मन कोईतरी करत काय क्या? कशेन दिया मात्र चिया पिऊन नका मग। जको शिवाजी भिया चुलो छे तारो। हा। कशेन दिया चिया? मार भोजाई कत छे रे? तार भोजाई मंदिरेम बेटी छ केला। हा। जमेनी खेळ। हा, हा। तम घलडते यो तो दत्ता महाराज म टांगेती मसळूचू मुंडो। हा। खालडाती होय बी। गेंदे फुलेर खेळ जमो कोनी। हा, हा। तोन बोले नंतर मास्तर को तो राम सीतारो याडी बापेर नाव, सीतार याडी बापेर नाव। उई खेळ जमेनी। वा। म कोतो तोन जीव निरंजनेम आयो मत पाच तत्व लागे कोनी। हा, हा। पण पाच तत्वे जागे काम कुळकुळ किदे। भोकनो घणे जल्दी सपडायची तू युट्यूब म्हणा। हा। तू एक युट्यूब प्रदीपेर छोडेन कोनी लगाय परमेश्वर तांडेरो। परशुबाबा पर। आम्हाला कोनी हो, इडा पिंगळा सुषुम्ना। पंडित महाराज शेरस सूर्यनाडी चालूच काय गणेश महाराज? को मान्य करन लेरच होतं। दन सकरात भजन छ। हा। प्रत्येक हाते नाडी हात लगान देखो, केरी चंद्र चालरी छ तो केरी सूर्य चालरी छ। प्रत्येक चालचू। वा। वा। साधा सूर्य बाई ढोल वाजव। शेरे आंगडी तेज तत्व चालच। हा। तेज तत्वेरो भ्रमण चार आंगळ रच। वा, वा। 4 मिनिटे मोर बदलणो वच। हा। पण वो पर जप कतरा वच? हो। जप कतरा? हो। तू काय कोकेन छी काय? हा, काय बाबा? अहो, पर जपन बिपन करा म्हणजे आपण। हा। हा। खाणो नरो टाइम। हा, म केरो चु भा। हा। बालपणो हाई परभाती छ। हा। जवानपणो भरतो चंद्र सूर्य पसारो छ। हा। पण आम्ही देखो नी, प्रत्येक नाडी सूर्य चालीस काय देखो नी हात लगा। मारा भोजाई चालीस काय देखे म्हणाले। तू दे। तू काय डॉक्टर नाहीस काय? तो नाही तो आध्यात्मिक शिका मेलो चिंता को याडी। हा? हा। देखो भाई, तम भी देखो, जेर जेर स्वर कुणसो चाल रोज। हा। देख लीधी? देख लीधी। चाल रोज काय? केरी जमणो छ, केरी काय बोले ना? हॅलो। हॅलो। शेल कशावर? एवढे कशी शेल खाता बाबा तुमचं माय? कर? हा। भजन कथ। साधा सूर्य होई ढोल वाजव। तेज तत्व चार आंगळ चालो। हा। आकाश कतरा आंगळ चालो? आकाश कतरा मिनिटेम बदलो। वा। आणि आकाश जप कतरा। हा, वा। ई छ पॉइंट। आधी के। आई रे। वायु दादा। हालिया नांदी करायला लागलो मनक्या। हा। ऊ जर गाळ्यान बेसगो, दुसरेन भरत। तो दुसरेन लपटेस वय रे। वा, वा। हाऊ जरा निस्ता पुचडी हलायो, हा म्हणे। तो किचड्या शितोडा आपणे सायस वय रे। शाबास। हा। वा। कर्म पेलो, समजदारी ती लेरो छु। हा। बोलेन मत लगा। हा। अन बोलेन जर लगा तो वीस। तो बोलेन काही हाय का, तो कोई कमी छेनी। हा। पण विषय कोण केमेले हाम। हा भाई। वो विषय पर आजो। गेंदेर फूल आयो कोनी? कोनी। गेंदेर फूल आयो कोनी। आयो कोनी। शाबास। निरंजनेम जीव आयो, पण पाच तत्व लागे कोनी। हा, हा। पण पाच तत्वेर जागे पर काम कोण कोण किदेच, विषय आयो कोनी। हा। तार तूच विषय मांडन जायची, हमार कोण छोड्या आवस? को? हा? बेटे जो को छोडी। हा। हा। पण तेज तत्वेरो 4 आंगळ चालणो हुयो। हा, वा। वायु तत्वेरो 8 आंगळ चालणो हुयो। हा। वो पर जप कतरा हुयो। शाबास। कारण जल तत्व। जल तत्व 12 आंगळ चालो। हा। 12 मिनिटेर माई बदलगो। हा। जर दुसरो तत्व चालो। वा। पण वोपर जप कतरा लिये? कतरा लियो? कारण, हा। पृथ्वी तत्व। ढोल केर वाजरेच महाराज? हा। चंद्रेरो, वा। सूर्येरो। हा नी। दोई ढोल वाजरेच। वा, वा, वा। आणि रुक्मिणा, हा, गायन कररीच। जरूर। म्हणजे सुषमना, शाबास रे। गायन कररीच। जरूरीच। कारण, शाबास रे। तीन नाडी पर भजन महाराज बोलो। हा नी। पण वात कस वेगी? कस रे? हाई जर नाडी पर दन रात दोपेर बसार तो वीस, हा, हा। तो हाई कोनी। कु जमिय? जमेनी। जमेनी खेळ। वा, वा, वा। कुणाची गाडी बेसना आयो घरती। कुणाची गाडी बेसना आयो घरती। हाई वात वर येत बेसारतो आहे। हा। साहजिक छ। हा नी। येत ये पर वात बसारतो आहे वर। वा, वा, वा। इडा पिंगळा सुषुम्ना। जरूर। कुणसी नाडी बेसना आय घरती? काई नंबर गाडी लागती। काईच नंबर गाडी लागती। शाबास। अब घर छोडे। हा नी। पण आपण सूर्य सोरे पर छोडे छा, तो सूर्य हाई गाडी। हा। चंद्र सूर्य जर छोडे भिया, तो चंद्र हाई गाडी। कळन भजन को। कुणाची गाडी बेसना आय।